भक्ति, रामा तोर भक्ति हिरदय मा समाए ना। रामा तोर भक्ति हिरदय मा समाए ना। मन गुनगुनाए ना, रामा तन झूम जाए ना। संगवारी हो, आप मन ला भी, अउ आप मन ला भी भैया, जी, जी। कि आप मन मोला अतना मया दुलार दे के अतना दुलारे हावव। जी, जी। तो बार बार निवेदन हे संगवारी हो आप मन से कि भैया के चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू, अउ हो सकथे तो भर भर के मया दुलार दुहू। तो ये आप मन जो गायन के काम करथो, आप मन हा रामायण पार्टी वगैरह में आप मन जावत हो, है ना? हाँ। कौन कौन से वैसे आप मन मंच करथो? मैं हा अभी सिया के राम मानस परिवार ढोंढरा खट्टी, जी। ओमे तो लगातार जाते ही हूँ। हाँ, हाँ। और साथ ही साथ लोक कला मंच में सबसे पहली, जो हमर पाटन पंदर छेरछेरा है ना, जी। ओमे गे हावंव, और वो भी बिना प्रैक्टिस के गे हावंव। तो अच्छा। सबसे पहली ही मैं हा जो बड़े मंच है ना नवरात्रि के, ओमे गे रहे हावंव। तो बिना प्रैक्टिस के गे हों ना, तो बहुत ज्यादा डर भी लगत रहिस हे। अच्छा। तो सबसे पहली मोला जब मंच में लेगिस हेवे, तेकर नाम ला भी लेना चाहूँ। जी। ओकर नाम है श्रीमान अरुण कश्यप जी, जेन हा पाटन के रहइया आय। जी। त ओकर माध्यम ले मैं हा सबसे पहली छेरछेरा लोक कला मंच में गे हावंव। जी। अउ अभी बीच बीच में डेहरी के दिया में भी चल दे हावंव तीन चार बार। अच्छा, तो मालती जी, आप मन के फैमिली में कौन कौन रथे, अउ कतिक सदस्य हावे, एला हमर दर्शक मन ला बतावा। हाँ, हाँ, मोर परिवार में है मोर माँ, मोर पापा, मोर बबा हे, जेन ला आप मन मोर व्लॉग के माध्यम से देखथव। जी। मोर भाई हे, दो भाई हे, जेन में बड़े भाई के शादी हो चुके हवे, जी। अउ एक झन मोर भतीजा हे, अउ मैं, मतलब पूरा हमन आठ झन रथन। अरे वाह वाह, का बात है। और आप मन की जन्मभूमि कहाँ हरे? मोर जन्मभूमि हा यही हरे, ठकुराइने टोला। जी। तो ऐसे सुने म आथे, बबा मन से पूछथन त बताथे कि जी। हमर जो खास गांव हरे, ओ हरे परसदा। तो हमर बबा मन हा अपन आधा जीवन ला ना परसदा में ही बिताए हावे, अच्छा। जेन हा रायपुर जिला में पड़थे, जिहां मैं पढ़ाए जाथों। तो बार बार निवेदन है संगवारी हो आप मन से कि भैया के चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू, अउ हो सकथे तो भर भर के मया दुलार दुहू। हर वीडियो ला ऊपर उठाए के प्रयास करहूँ, जोन भी वीडियो डालही ते वीडियो ला आप मन हा आनंद से देखू।